चतुर लोमड़ी और आलसी सियार। एगो जंगल में लोमड़ी और ओकर पति सियार रहत रहन स। लोमड़ी जहाँ चालाक, चतुर और तेज रहे, सियार पूरा ओकरा विपरीत रहे। ए जी उठी ना, कितना नींद भरम। वो ओकरा के हिलावत रहे, लेकिन ओकरा पे कोनो असर न होत रहे। अरे हमनी के खाना तलाश करे भी जाए के बा, उठत काहे नहीं खी? का कह रहल बारू? वो उठल और हाफे लागल। हमरा आराम करे के बहुत जरूरत बा। देखा ना कितना थक गइल बानी, सांस भी फूल रहल बा। अरे बाप रे। लेकिन आप तो पिछला कई घंटा से सुतल बानी, तो कैसन थकावट? सुतल तो रहनी, लेकिन जो सपना हम सुनत रहनी नु, उनमें लगातार हम 2 घंटा से एकदम भागते रहनी हैं? वो फिर से आंख बंद करके आराम करे लागल और लोमड़ी अकेले ही शिकार पर चल गई। शाम के जब वो वापस आयल, तब भी वो सुतल ही रहे। अब उठम के अभी भी सुतल रहे के इरादा बा। सियार के नाक तक जैसे ही मांस के खुशबू गईल, तो वो जाग उठल। ले आवा, कहाँ बा खाना? अरे जल्दी दो हो। ई सुन के लोमड़ी ओकरा सामने मांस के बड़ टुकड़ा खिसका देलस, जौन शिकार करके ले आयल रहे, और दोनों मजा से ओकरा के खाए लगलन स। आहा, कितना स्वादिष्ट मांस बा। ओहो, एकदम मजा आ गई हो। खाना खत्म करत ही लोमड़ी कहलस, चली अब थोड़ा टहल ली, सुबह से सुतल बानी। अरे तू देखलू है ना, इतना ज्यादा मांस खा लेनी। अब एकरा खाए में कितना मेहनत लागल बा। हम बहुत थक गईनी, अब हमरा आराम के बहुत जरूरत बा। ई कह के वो फिर से सूत गईल। हाय राम, कैसन पति मिलल बा हमरा, काम के ना काज के, दुश्मन अनाज के। हमार तो भाग ही फूट गईल बा। अगला सुबह जब दोनों सुतल ही रहन सा, त एगो बंदर बाबा ओकनी के घर अइलन। भिक्षाम देही देवी, भिक्षाम देही। उनकर आवाज सुन के दोनों नींद से जाग गइलन स। अरे आप तो कोनो सिद्ध बाबा लागे नी। आई बाबा आई, आपके स्वागत बा। लोमड़ी बंदर बाबा के घर में बुलौलस और फिर उनका के बैठा के कहलस, बाबा आप यहाँ में बैठी, हम आपके खाए खातिर कुछ लावत आनी। ऐसन कह के लोमड़ी वहाँ से चल गई। सियार बंदर बाबा के पास बैठ के गप लड़ावे लागल। कुछ देर बाद लोमड़ी अपना साथ केला, सेब और अनार लेके आयल। ई लीही बंदर बाबा, उम्मीद है आपके ये फल पसंद आइल होखी। काहे ना बच्चा, हम अवश्य खाइब। ऐसन कह के बंदर बाबा फल खाए लगलन। सियार ओकरा के ललचावल नजर से देखत रहे। जब वो खाना खत्म कर देलन, त खड़ा होके कहलन, बहुत बढ़िया खाना रहे बच्चा। हम अपन प्रार्थना में हमेशा तोहके याद करब। अब हम चलत आनी। अरे अरे, ऐसे कैसे बाबा, आप तो बहुत सिद्ध लागत आनी। हमरा बिना कुछ देले चल जाई, कोई बढ़िया सा वरदान दी ना। ठीक बा, बतावा का वरदान चाही तोके? हम चाहतानी कि हमरा जिंदगी भर कौनो कामे ना करे के पड़े, बस एकदम आराम से सूत के खात रही, कबो खाना के कमी ना होए। ठीक बा बच्चा, हम तोहके वरदान देवत हनी कि तहारी ख्वाहिश जल्दी ही पूरा हो जाए। अब हम चलत आनी। ई कह के बंदर बाबा वहाँ से चल गईलन। कुछ देर बाद ओकनी सामने एगो धुआं उठल और एगो भयानक भालू राक्षस ओकनी के सामने प्रकट हो गईल। बचावा, यमराज लेवे आ गइल, बका दो। हम यमराज नहीं खी सियार, हम बंदर बाबा से मिलल वरदान के पूर्ति करे आयल हई। आज से तोहके कोई काम ना करे के पड़ी, तोहर बतावल गए सब काम हम करब। अरे वाह, अब तो मजा ही आ जाई। लेकिन एगो शर्त बा, एगो काम खत्म होते ही तोहके दोसर काम तुरंत बतावे के पड़ी। अगर तोहरा पास हमरा खातिर कोनो काम ना होई तो हम मार मार के तोहरा के चटनी बना दे। हम ए जी, एकरा से आगे मुसीबत हो सकेला। अरे तू फिकर मत करहो, कौनो न कौनो काम तक करावते रहो। ई कह के सियार भालू राक्षस से कहलस, जा हमरा खातिर शेर के ताजा मांस ले आवा, एकदम ताजा। ई सुनते ही वो गायब हो गई और कुछ ही देर में खूब सारा शेर के मांस लेके आ गई। अरे वाह,
खुशबू से ही पता चलता एकदम ताजा मांस बा। एकरा खाए से पहले हमरा के कोनो और काम बतावा, न त याद बानू का हाल करब तोहार। अरे अरे बताओ तनी यार। ऐसन करब, हमरा ई जंगल में 3 गो दुश्मन बारे, हाथी, ई हिरन और ई लकड़बग्घा। ये तीनों के जाके इतना परेशान करा कि वो तीनों के अपन नानी याद आ जाए। ई सुन के भालू राक्षस गायब हो गईल। लोमड़ी और सियार दोनों मांस खाए में जुट गईलन स। अभी ओकनी के आधा मांस ही खैले रहन स के राक्षस फिर प्रकट भइल। तहार त काम हो गईल मालिक, अब हमके और कोनो काम बतावा। अरे ई का मुसीबत बा यार, कोनो काम बा कि दीही तोके घुमा के 4 घुसा। अब ना ना काम बा, हमरा लगे बा, बहुत काम बा। सुना सुना। अब सियार ओकरा के फालतू काम बतावे लागल। ओकरा से पूरा जंगल के सफाई करौलस। जौन पेड़ रास्ता में तकलीफ देवत रहन स ओकरा के कटवाउलस। तालाब की गंदगी भी साफ करौलस और ओकरा बाद भी कई गो काम ओकरा से करौलस। अब हम का मुसीबत पाल लेहनी रे। हम ओकरा के गुफा साफ करे खातिर भेजले बानी, ओकरा के साफ क के उ आवते होई। अब हमरा दिमाग में कोनो कामे नहीं के बचल। अब तो लागत हमरा के पटक के बड़ी मार मारी उ। जब तक हम ओकरा के कोनो काम ना बताइब उ हमरा के थुरते रही। ई सब आपके आलसीपन के कारण भइल बा। बेचारा बंदर बाबा सिर्फ खाना के तलाश में हमनी लगे आयल रहन और आप उनका से जबरदस्ती ऐसन वरदान मांग लेनी। अरे हमरा अपन गलती के एहसास हो गईल बा। अब हमरा के उ कूटी, जबले हमरा के मार के मुंह आना दी उ शांत ना बैठी। हमसे वादा करें कि आज के बाद आप कब्बो आलस ना करम, हमेशा अपन मेहनत से शिकार करम और सिर्फ रात के टाइम ही सुतल करम। हम ई सारा वादा तो से कर रहल बानी, लेकिन एकर अब का फायदा बा। अब तो उ आवते ही हमरा के लागी लपेटे। जब देहिया में पराने ना रही तो कैसन वादा। ओकर चिंता आप ना करें, आज हम ओकरा के काम बताइम। कुछ देर बाद ही भालू राक्षस वहाँ प्रकट हो गईल। लो हई तहार गुफाओ साफ कर दिहनी, अब बतावल जाओ अगला काम का करे के बा हमके। ई बार हम तहरा के काम बतावतानी, ध्यान से सुना। हमनी के जंगल में जौन नदी होके गुजरेला, तहरा ओकर अंदर के सारा मछली गिन के बतावे के बा। अरे बाप रे, मछली के गिनती? हाँ, जल्दी जा और काम शुरू कर। गिनती में तनिको गलती न होखे के चाहिए। ठीक बा जा तनी। ऐसन कह के भालू राक्षस गायब हो गईल। तोके लागत है कि ई काम उ ना कर पाई? हो ही ना सकेला। भालू राक्षस नदी में उतरल और मछली के गिने के काम शुरू कर देलस। मछली एने से ओने भागत रही स। कई गो मछली एक जैसा नजर आवत रही स। अरे दादा, ई काम तो बड़ी मुश्किल बा, लेकिन का करी, करही के पड़ी। ऐसन कह के उ मछली के गिने के नामुमकिन काम जारी रखलस। एने सियार भी अब सुधर चुकल रहे, उ अब आलस करे छोड़ देलस और लोमड़ी के जैसे ही काम करे लागल। भालू राक्षस आज भी उ नदी में मछली गिने के कोशिश करता, लेकिन उ कभी कामयाब न हो सकी।